ಹಲೋ ಎವ್ರಿ ವನ್ ವೆಲ್ಕಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಮ ಆಫ್ ದಕ್ಷಿರಾಮ್ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ಇವತ್ತಿನ ಬ್ಲಾಗ್ ಬಂದು ಲಕ್ಷ್ಮೀ ಅಲಂಕಾರ ಹೇಗಿರುತ್ತೆ ಯಾವ ರೀತಿ ಮಾಡ್ತಾರೆ ಪೂಜೆ ಹೇಗೆಲ್ಲ ಮಾಡ್ತಾರೆ ಅನ್ನೋದಿರುತ್ತೆ ಬನ್ನಿ ನೋಡೋಣ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ ಮಾಡುವ ಒಂದು ಸತ್ಕಾರ್ಯದಿಂದ ಸಹ ಕುಟುಂಬಕ್ಕೂ ಸಹಿತ ಆಯುಹು ಆರೋಗ್ಯ ಐಶ್ವರ್ಯಗಳು ಎಲ್ಲವನ್ನೂ ಸಹಿತ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಬೇಕು ಆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಕೃಪಾ ಕಟಾಕ್ಷ ಸದಾ ಕಾಲ ಕುಟುಂಬದ ಮೇಲೆ ಇದ್ಬಿಟ್ಟು ಸದಾ ಕಾಲ ಕುಟುಂಬವನ್ನು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡುವ ಹಾಗೆ ಆಗಬೇಕು ದೇವರ ಕೃಪಾಶೀರ್ವಾದ ಯಾವತ್ತಿರುವ ಹಾಗೆ ಆಗಬೇಕು ಮಾಡ್ತಾ ಇರೋ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯಾಪಾರ ವ್ಯವಹಾರದಲ್ಲಿ ದಿನವೂ ಸಹಿತ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗ್ತಾ ಹೋಗಬೇಕು ಉತ್ತರೋತ್ತರ ಶ್ರೇಯ ವೃದ್ಧಿಯಾಗಬೇಕು ಈ ಗ್ರಹದಲ್ಲಿ ಸದಾಕಾಲ ಸುಖ ಶಾಂತಿ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸದಲ್ಲಿ ಉತ್ತರೋತ್ತರ ಶ್ರೇಯ ವೃದ್ಧಿಯಾಗಬಿಟ್ಟು ವಿದ್ಯೆಯಲ್ಲಿ ಉತ್ತಮವಾದ ಪ್ರಗತಿಯನ್ನು ಸಾಧಿಸುವ ಹಾಗೆ ಆ ಹಾಗೆ ಆಗಬೇಕು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಈ ಗ್ರಹದಲ್ಲಿ ಸದಾಕಾಲ ಅಷ್ಟ ಐಶ್ವರ್ಯಗಳು ಧನ ಧಾನ್ಯ ದವಸಗಳು ಹಾಗೂ ಪುತ್ರ ಪೌತ್ರ ಧನ ಧಾನ್ಯ ಗೋ ಆದಿ ಸಮಸ್ತ ಸಮಸ್ತಿದ ಅಷ್ಟೈಶ್ವರ್ಯಗಳು ಸಹಿತ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುವ ಹಾಗೆ ದೇವರು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಲಿ ಅಂತ ವಿದ್ಯೆ ಹೇಳಿಕೊಟ್ಟ ಗುರುಗಳಲ್ಲಿ ಮಹಾಗಣಪತಿಯಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಕುಲದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಬೇಕು ಓಂ ಸದ್ಗುರು ಗುರುಬ್ರಹ್ಮ ಗುರುರ್ವಿಷ್ಣು ವಿಷ್ಣು ಗುರುರ್ದೇವ ಮಹೇಶ್ವರ ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರವೇ ನಮಃ ಗುರವೇ ಸರ್ವಲೋಕಾನಂ ಬಿವರೋಗಿಣ नितगे सर्वविद्यानां दक्षिणामूर्तगे नमः श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं गुरुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं शङ्करं शङ्कराचार्यं केशवं पादरायणं सूत्रवा श्रुकृतो वन्दे भगवन्त पुनःपुनः नमश्शान्ताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानन्दामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नम् कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वागर्था इव सम्पृक्तो वागर्तः प्रतिपथ्यगे जगतः पितरौ वन्दे पार्वती परमेश्वरो कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता நமஸ்தே நமஸ்தே நமஸே தலாத்தே த்தியம்பகேரி நாராயணி நமோஸ் இடம் பலம் மையம் பரதத்தவனே சாதிர் பன்மேவ் த்தியம் நாராயணி நமோஸ்

सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः गम्बाधरश्चिकटा विघ्नराजो गणाधिपः दम्रकेतुर्गणाध्यक्ष बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यपडे शुण्यादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे दुर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नश्वस्त शुक्लाम् गुरतरम् विष्णुम् शशिवर्णं चतुर्भुजम् प्रथन्नवदनम् ज्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तमेत्यदार्थसिद्ध्यर्थं भोजितोय स्थुरेरपि

श्री वृंदराब्यान वृंदतीदीस्ताब्यानम सीता नम दुर्गा नम गणगे नम क्षेत्र पापुराषाई नहाब्रह्मण द्वितीयपराधे श्रीहरे श्वेतराहकत्थम कलिये गुणाबादे जुंबोदीपे भरत भारतवर्षे महामेरो दक्षिणी श्रीमद्गोदावरिया शिवलश्मीरे शालिवाहनशिके ಶ್ರೀಕಾ ಗೋಕರ್ಣಮಂಡಲೇ ಗೋರೇವಾಸ್ಕುರಕ್ಷೇತ್ರೇ ವಿದ್ಯಪರ್ವತೆ ವ್ಯವಹಾರಿಕೆ ಪ್ರಭವಾ ಸೃಷ್ಟೇ ಶ್ರೀಮದ ಮಂಗಳಕರ ಶ್ರೀವಿಶ್ವಾವತನಾವತ್ತರ ಉತ್ತರಾಗೆ ಗ್ರೀಸ್ಮತ ಆಷಾಢಮೇ ಶುಕ್ಲೇ ವಕ್ಷೇ ಅದ್ಯ ನವಮ್ಯಾಭ ವಾತರ ಭಾರ್ಗವಾತರಯುಕ್ತ ಗಣವಿಶೇಷ ವಿಶಿಷ್ಟ ಮಹಾಪುಣ್ಯಶುಭಾತಮ विष्णुगोत्राधस्य रोहिणीनक्षत्रे विषवराशवजातस्य वसुदेवनामधेयस्य तद्धर्मपत्न्याः उत्तराभानक्षत्रे मीनराशवजातायाः दीप्तिनाम्न्याः प्रथा आदित्यादि तवग्रह देवताः सम्पूर्ण अनुग्रह कृप कटाक्षसिद्धि अर्थं मम ग्रहे समस्तविद अलक्ष्मी बाधा निवारण निवारणपूर्वकम् अष्ट మహాలక్ష్మ్యా స్థైర్యతృపాటాక్ష సిద్ధి అర్థం మహాలక్ష్మి సంపూర్ణ అనుగ్రహ సిద్ధి పూర్వక గ్రహే ధన కనక వస్తు వాహన ఆది పుత్ర ధన ధాన్య గో హిరణ్య నమో నమో గణేషాయ విఘ్నేమో నమ विनायकाय वैतव्यं विकृताय नमो नमः गङ्गणपतगे नमः महामङ्गलनीराजनं दर्शयामि रक्षां शिरसि धारयामि देवता रक्षां शिरसा गृह्णामि य वेदातो स्वरप्रोक्ता वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यमहेश्वरः वेदोक्तमत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि वेदोक्तमन्तपुष्पाञ्जलिं समर्पयामि गङ्गणपतये नमः च करिष्ये वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये च सर्वदा नमो नमो गणेशाय विघ्नेशाय नमो नमः विनायकाय वैतव्यं विकृताय नमो नमः गङ्गणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि चाम्रासकलविधराजोपचार शक्त्यापचार पूजार्थे అక్షతాం సమర్పయామి అనే నిర్విఘ్నత్రీ మహాగణపతి ప్రియత మహాగణపతి నమ నిర్విఘ్నం కురో నిర్విఘ్నం కురో క్యామి జనం సమర్పయా ఆవాహయామి రత్నసింహం సర్పయామ పాద్యం సమర్ప్యాఘ్యం సమర్పయా ఆచుమనియం సమర్పయా స్నానమహం కరిష్యే मत जौरस्तन पिता मतमस्पति मा मतमागमस्तौ मादर्गा मतस्तान समर्प्य मधुस्ताना शुद्दान संकृत शुभम सर्वान् काम अवाना आदिव्याोप्यमेतु नर्व प्रकाश यदि गोख्यतमं शास्त्र प्राप्त ब्रह्मदिगे पुरा तस्मा सर्वत्न गोप्य ये सात येतकम लक्ष्मीनारायणत्मक भूतवैशावेताय त्र न जाये लक्ष्मी हृदय काम प्रोक्त विजुन साधद भृगुवारे च रात्र पूजिएपुस्तकता सर्वद्व गोप्य सात दीह स्वपरान् सातनां लोके सर्वान् सिद्धिन् लभेन्नरः इति अत्र अनास्त्रभागे श्रीनारायणहृयस्तोत्रं सम्पूर्णं तस्य श्रीलक्ष्मीहृदयस्तोत्रमहामन्त्रस्य भार्गवर्षे अनुष्टभानाच्छन्दांसि श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ह्रीं कीलकं मम अविष्टसिद्ध्यर्थे श्रीमहालक्ष्मीप्रसादसिद्ध्यर्थं तपे विनियोग्गवर्षेन्महानवाचंदोभ्योन्महामुखे आद्याद्रीमहालक्ष्मीदेवताये महागृतगे श्री बीजा महाकु श्रीं शक्तगे महापदयोह ऐं तीलकाय महातर्वांगे कमधधारीणेम हवान्े स्वाहा ओं श्री ब्रीं ऐं महालक्ष्मी कमधधारिणेती हवा स्वाह ओं श्री भ्रीं ऐं महालक्ष्मी कमलधारिणेती हवा स्वाह ओं श्री ब्रीं ऐं महालक्ष्मी कमलधारीणेती हवा स्वाहा ओम श्रीं भ्रीम ऐं महालक्ष्मी कमलधारणेम हवाने स्वाह ओम श्रीं भ्रीम ऐं महालक्ष्मी कमलधारणेम हवाने स्वाह ओम श्रीं भ्रीम ऐं महालक्ष्मी